ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। पूरा मजा आ जात हे। दाल वाला ला पूरा चुतिया बना देन हमन आज। असने ना चुतिया बना खाबे ते मिठाथे घलो। हाँ, त सही कहाथस। अबे अच्छू बच्चू भैया। का हो गे रे बारूद तोला? तोला का बताबो बे हमन ह? चालू कर दिया, मोला बताया तक नहीं। लेवा चला ठीक हे। महू ला देवा ना एको ठा चोकोबार। अत्ती जोर से भूख लागत हे, महू बर्फ खाहा। बर्फ खाबे? हाँ, त जा पैसा लेके आ। तुमन तो मोर भैया आया, अउ मोर जगह तो पैसा नहीं हे, त अपन भाई ला फ्री में खवा देवा। बाबू रे, बिजनेस में कोई रिश्तेदारी नहीं चले। तोला खाना हे त जा पैसा लेके आ। अउ पैसा नहीं हे त जा सीसी लेके आ। अबे मोर जगह तो पैसा नहीं हे, अउ तुमन तो जानते अच्छा कि बाबू हमारे यहाँ के दारू नहीं पिए तेला। त सीसी कहाँ के लाहा? तेकर अच्छा दे देवा गा भाई ये असनेच। पैसा ला बाबू जगह मांग लिहा। साला बारूद, ज्यादा कचरा कइया मत कर, तोला बर्फ खाना हे त पैसा लेके आ। फ्री में नहीं मिले का रे, भाग अउ। अबे एक ठा बर्फ दे देवा कम से कम, महंगा वाला नहीं त सस्ता वाला दे देवा। ज्यादा महंगा नहीं, 2 रुपया वाला दे देवा। घुरा तो वही चीज बर्फ ला दे देवा, बिना लकड़ी खोई चीज ला। मैं ह मलिया में झोंका के खा डारिहा। साला बारूद, उसना कुछ बर्फ नहीं हे हमन करा। जा तैं बाबू करा पैसा मांग के ला अउ ठिन्ना बर्फ खा। अबे दे देवा ना रे है, नान भूती बर्फ दे देवा। साला हो बाबू के काम बूता नहीं चलत हे तेकरे, नहीं तो जानता तुमन ले ज्यादा पैसा मोला देथे बाबू हा। अभी मोर करा पैसा नहीं हे त कम से कम उधारी दे देवा गा, बाद में ले रहा तुमन के पैसा ला। भाग साला एका ले, कुछ नहीं मिले उधारी सुधारी। बर्फ खाना रही त पैसा लेके आबे। नान भूती नहीं हे साला, उधारी चलाथे, भाग बे करा ले। लेवन त सीसी लेके आथा, तेकर बाद दिहा। हाँ, हाँ, जा लेके आ। चोकोबार खाना हे त 20 ठा सीसी लेके आबे। अउ आइस कैंडी खाना हे त चार ठा। हाँ, ठीक हे। नान भूती नहीं हे बाबू, आए हे, उधारी खाए आए हे। ये अच्छू, उधारी वामा कोई ला मत देबे, बारूद रहे चाहे कोनो। हाँ, हाँ, नहीं देना हे कोनो ला। हाँ गा बर्फ वाला, हमू मन ला बर्फ दे तो। ये दादा, तुमन कोन हो? मुसवा बिलाई कस दिखाथा। मैं ह रावण के कोतवाल अउ ये ह रावण के बहिनी ए। साले गधा, उसने तो हमन राम भगवान के ममन। अरे मैं ह कलयुग के रावण के बहिनी ए गा। ओ भाई के तो रामायण पोथी ल बंद कर तो। मुसवा के भेष में काला पहिन के आगे हस ता। काम के बात कर, काम के, हमन करा फालतू टाइम नहीं हे। हमन ह बर्फ खाए आए हन, देवा हमू मन ला बर्फ। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। का वाला बर्फ ला लाहा? बढ़िया वाला दे, जे हत्ती मिठाए। हाँ, बढ़िया वाला ना, चोकोबार हे, चोकोबार हे, हमन खात हन तिहा। हाँ, त वही वाला दे। हाँ, ठीक हे, के ठा लिहा ये वाला चोकोबार? अरे, जतका हे ततका ल दे देने यार, तें काबर पूछत हस अउ एक आध ठा? हाँ, साला, जतका ले आयस, पैसा धरे हस ओतका कन? देवार कस तो रहना बस ना दिखत तुमन के। औकात हवय ओतका कन बर्फ ला बिसाए के? एक तो 20 वाला बर्फ हे, पांच ठा लेबे त 100 रुपया हो जाही। जेब में ओतका कन पैसा हे, पूरा पेटी भर बर्फ ला लेहे के पुरतिक। पैसा काला कथे एला तो नहीं जानन। त साले बिलाई, मुसवा खाई, पैसा ला नहीं जानस त खाए बोजे कैसे जानथस? अरे ये टूरा हो, खाए बोजे ला मत गिना तुमन हा। चुपचाप बर्फ मांगत हन तेल दे देवा, अगर नहीं दहा त तुमन ला जान सहित मार के लेके जाबो। साले जोकर कहीं के, एक तो पैसा नहीं धरस, ऊपर से फ्री में बर्फ खाए हस, अउ हमी मन ला डरवात हस। चुपचाप एकर कल्टी मारा, नहीं तो इतना मार परही, इतना मार परही, ठंडा बर्फ खात ही वो एकदम अंगारा कस गरम लागही। इसने में तुमन नहीं माना। कोतवाल, निकाल तोर तलवार ला, मार ए मन ला। हव राजकुमारी। साला हो, हमी मन के गांव आके हमी मन ला मारबो कहत हवे। मार तो ए अच्छू फेंक के बर्फ में वो बिलाई ला। ये धर। आई दाई, मोर नाक में काट के जीभ के पड़ गे। भैया। अरे राजकुमारी, ये लड़का मन तो हमन ले ज्यादा ताकतवर लगत हे। चला, चला भइगे, तुंहर भैया ए करा चली। फ्री फोकट के आइस खाए साले मन ह। मा विस्मरतु मा उन्मत्तं मम रायपुर वाली। साले साले नमारिक्यम मम रायपुर वाली। ओए, छत्तीसगढ़ी के गाना ह संस्कृत म मजा नइ आथे, छत्तीसगढ़ी म गा त अच्छा लागही। हे मोला भुलाबे झन वो दीवानी मोरे रायपुर वाली। हाँ, दीवानी मोरे रायपुर वाली, ओ दीवानी मोरे रायपुर वाली, मोला भुलाबे झन वो दीवानी मोरे रायपुर वाली। भैया। ओए, का होगे नोनी, का होगे तोला, काबर रोवत हस तैं हा? भैया, आज तक होगे बाबू मोर ऊपर हाथ तक नहीं उठाए हे, लेकिन वो पृथ्वी लोक के टूरा मन ह मोला जूठा बरफ में फेंक के मारिस हे। कतका जोर से पड़े हे, मोर नाक ला देख तो सूजन आ गे हे। अउ बरफो खाए बर नी दिस एको ठा। ओए नोनी, का कहे, ओ टूरा मन के अतके हिम्मत? साले मन ह लोकल पृथ्वी के निवासी होके तोर सही मायावी लड़की के नाक ला फोड़ दिस। अउ ओतको म तोला जूठा बरफ म फेंक के मारे हे कहाथस, ओ टूरा मन के तो पुर गे। आज तो ओमन ला तोड़ दिहा, फोड़ दिहा। का समझथे ओमन हमन ला? अरे महूं कलयुग के रावण, कलयुग के। मोर बहिनी के बेइज्जती के बदला लेके रहिहां मैं हा। हे, मत जाओ महाराज, ओ टूरा मन भारी चालू हे। चुप बे साले गधा तैं। का कहत रहे ओतका टेम तैं हा, जब ओ टूरा मन जूठा बरफ म फेंक के मोर बहिनी ला मारिस ता? साला हदारा कहीं के, बरफेच खाए बर बच गे रहे। अरे नहीं महाराज, उसना बात नो हे गा। चुप बे, अउ तोर मुंह ला बंद रख। चल अउ मोर संग तहूं पृथ्वी म, आज ओ टूरा मन के पूरा बदला लेके आना हे। लेवा महाराज, तुहन नी समझत हा ता चलबो। अच्छू बच्चू भैया, ये दे मैं शीशी लेके आ गे हंव। अब चला चला जल्दी, महू ला बरफ देवा, महू ला बरफ खाए के मन लागत हे। अरे हाँ हाँ, निकाल रे बच्चू एकर बर 2 रुपया के पानी वाला बरफ ला। ना ना ना, 2 वाला पानी वाला बरफ नहीं। मैं हा ओ बच्चू भैया बरफ खात नहीं हे, वो दे हाथ में धरे हे, तसने वाला खाहां, चोकोबार। भाग साला बारूद करा ले, दू ठा शीशी लाय हस अउ चोकोबार खाहां कहाथे। चोकोबार खाना हे ना, त जा बियर के तीन ठा शीशी अउ लेके आबे। का कहे, तीन ठा शीशी अउ लाय बर लागही? हाँ हो बाबू रे, तभे खाए बर मिलही चोकोबार। जा जल्दी खाना हे त लेके आबे, नहीं तो नहीं मिले। लेवा बे साला हो, नहीं देवत हा ता। तीन ठा शीशी लेके मैं हा अउ आवत हां, तेकर बाद खाहां चोकोबार। हाँ हाँ, जा जल्दी लेके आ ता। लेवा ता ठीक हे, मैं हा तीन ठा शीशी अउ लेके आत हां, मोर दूनों शीशी ला इका रहन देवा। अउ मोर बर बरफ बचा के रखिहा, सब ला मत सिरवा दहा। हाँ हाँ ठीक हे, जा जल्दी लेके आबे। ये दे हवे मोर दू ठा बियर के बोतल हा, मैं आत हंव तीन ठा शीशी लेके। अबे बच्चू, कैसे रे, हमन करा कोई बरफ बिसाय आबे नहीं करत हे। अरे आही ना रे, तू ते टेंशन काबर लेथस? अभी गांव के आदमी मन जानत नहीं हे ना कि हमन बरफ बेचे के चालू कर दे हन तेला। जानत जाही त आवत जाही गा। हाँ, तहूं ठीक कहत हस। ओए बरफ देवा हमन ला, बरफ खाबो हमू मन। हाँ हाँ, के रुपया वाला देवन तेला बता गा। अउ दे तोर पीछू में खड़े ते फेर आगे। ओए पीछू में खड़े तेकर से तोला का दिक्कत हे तेला बता मोला। अरे हमन ला ओकर से कछु दिक्कत नहीं हे भैया, लेकिन ये साले मन ओतका टेम में घाव आइस हे ना, त पैसा नहीं धरे हन, फ्री में खाबो कहत हे। अउ फेर आहे तोर संग में, पैसा धरे हे ना दोनों कोई ये दारी। ओए पैसा काला कथे, पैसा तो नहीं हे हमन करा। तोला बरफ खाना हे त पैसा तो लाएच बर लागही गा, नहीं तो कम से कम 10 ठा शीशी लेके आ। ना तो हमन करा पैसा हे अउ ना ही शीशी। पैसा शीशी नहीं हे ना, त बरफ खाए बर नहीं मिले, आने कछु खाए बर मिलही। ओए काय खाए बर मिलही तेला बता जल्दी, अतकी जोर से भूख लागत हे। हाँ, त पैसा नहीं धरे ना तुमन हा, त तुमन ला मार अउ कांदा खाए बर मिलही। खाहा का बतावा फेर। ओए, ओला तो तुमन खाहा। रुका, अभी बतात हंव मैं तुमन ला। दादा, ये तो दादा, दादा, रावण कस दिखत हे। मैं हरंव कलयुग के रावण। साला हो, तुमन मोर बहिनी के नाक ला बरफ म मार के तोड़ देहा। एक ठा बरफ खाए बर दे देता त का हो जातिस बिचारी ला। अब गलती होगे, गलती होगे, माफ कर दे। ओए, अब मैं तुमन ला छोड़ंव नहीं, बंदी बना के लेगहां तुमन ला अपन संग मा। साला तोर बाबू के राज चलत हे, बंदी बना के ले जाबे, छू के तो बता। ये बाटल मा तोर मुड़ी ला फोड़ के तोर जान सहित मारिहां। दादा, मोर शीशी ला फोड़ दे तैं। मैं बरफ खा के शीशी ला घुरवा ले, गुहदी ले बिन बिन के लात हंव। अउ साले बहरूपिया तैं हा मोर शीशी ला फोड़ दे, अब मैं बरफ काय के खाहां। मने जाना मोर शीशी लान के दे। मैं बरफ खाहां, कतका दिन होगे बरफ खाहां कहत हंव, बरफ खा नहीं पात हंव तोर चक्कर मा। ओए, टूरा कोन हे, एकदम कंझात काथे, भाग बे कर तैं हा, साले नान बूटी नहीं अस। देखत नहीं अस तैं हा, ए टूरा मन करा में लड़ाई होत हे तेला। पहली मोर शीशी दे दे, तेकर बाद ते लड़ाई होते बे। मने जाना दे मोर शीशी जल्दी, मैं बरफ खाहां, दे। चुपचाप भाग एका ले, नी तो जतका सीसी धरे हस ना, ओतका ला पटक के फोड़ दहां। चल एका ले कल्टी मार। ये नौटंकी वाला, अब बहुत होगे तोर। लइका समझ के तैं मोला डरवात हस ना, रुक अब पूर गे तोर। ये ले। ओए लइका छोड़ मोला, अबे कोटवार एती आ बचा। मैं तुहला पहिली कहे रहेंव महाराज मत आवा इहाँ कहिके। आय दाई, ये साला टूरा तो मार डारही कस लागत मोला। चला महाराज भइगे भागबो। ओए हव, सही कहत हस तैं, हाँ। कइसे तुहू मन ला परसाद देहे बर लागही का? अब नहीं यार बारूद, नहीं, नहीं, नहीं। हाँ, त चला चुपचाप अब मोला चोकोबार बर्फ देवा, अउ एक ठा आइस कैंडी अउ मिल्क बार भी। हाँ? अउ आज के बाद एक ठा बात ला याद रख लिहा। जियो के टावर अउ बारूद के पावर, एकर पार कोई नहीं पाए। दुश्मनी दुश्मन से लिहा, लेकिन बारूद सरकार से नहीं। अउ तुहू मन याद रखा, अगर अभी तक वीडियो ला लाइक नहीं करे हो तो जल्दी से लाइक कराओ, चैनल ला तुरंत सब्सक्राइब करो, तुरंत। बसंत पाल सिमगा से, साक्षी कुमारी पटेल करमंडी, दुलेश सेलू नेहरा कटिंग जाला रोड संडी बंगला, राम कुमार किरण, आर्यन पटेल, टिकेश्वर रात्रे बिहाझर, त्रिलोकी बंजारे, भैया अयोध्या सिंह राजपूत, भैया ईश्वर कुमार छुरी कला से, लल्ला भाई जांजगीर, सोमनाथ यादव बलौदा, हरीश जोशी पारसकोल, नेहा और हेमा, विवेक धमनी, आशुतोष कुमार, देवेंद्र मनहरे बेमेतरा से।